70 साल का ताऊ अर 80 साल की ताई बस में बैठे, अर ताई नै कूणी बैठा दी ताऊ के पासू में। नू बोली, "ओ अंकल जी, अंकल जी, कहाँ जाओगे?" बुढ़ड़ा नै देख्या, ताऊ नै, "देख रे, जीभ को बड्डी घालै है, तेरे तै बड्डी उम्र की, तन्नै अंकल जी बोलै है, शर्म कोनी आवै? कड़े तै आई है, कड़े जागी?" ताऊ नै डोगा दिखाया, नू बोल्या, "चुप हो जा, डोगा मारूंगा, चुप हो जा, हप, हप, चुप, हप, हप।" पर ताई डट्या नी गया ताई पे भी। ताई नै फेर आंगली बैठा दी पासू में ही। नू बोली, "ओ अंकल जी, अंकल जी, ओ अंकल जी, कहाँ जाओगे?" ताऊ कै भी गुस्सा आया, ताऊ कै भी तीनू फेसां में बिजली आगी दिमाग में। अर धर कै सर पै हाथ, नू बोल्या, "ए मेरी लाडो, हे मेरी गुड़िया, तू ब्याह करवावण जोगी होगी, तेरे खातर बटेऊ टोह कै आऊं।" उम्र नै भी नहीं देखे। तो बड़ा अच्छा सिस्टम सै। जी। या ताई ऊपर हाथ कर रही थी, देख काख में तो कुर्ता पाट रहा है। अच्छा। अर यो जयकारा कोनी था। फिर? जयकारा में मजा नहीं आया, जब तक देव के देव बालाजी महाराज तक पुकार नहीं हो ले, इतने जयकारा का कोई टेस्ट नहीं। ओहो, टेस्ट चाहिए तन्ने? हाँ, ताकत के साथ। आप आली तो क्या एक भी कोनी बोल रही थी, ये मेरे सुभाष चंद्र बोस हाँ जी, भगत बोल रहे थे। मंच पर हमारे आदरणीय पूर्व सरपंच श्री राम निवास जी, जिनको मेला समिति याद कर रही है, कृपया मंच पर आ जाएं। पूर्व सरपंच श्री राम निवास जी यादव साहब। तो क्या चाह रहे हो कृष्ण भाई? मैं एक छोटा सा कंपटीशन। कंपटीशन? हाँ। अच्छा, और अगर ये ना करे तो? अरे करेंगे, मर्दों की मर्दानगी के बैठे, करोगे ना एक? अच्छा, करोगे कंपटीशन? नू कह रहा है कि जयकारे में दम नहीं है। सच्ची बात है? अजी नहीं, हमारे अंदर तो बहुत जयकारे में दम है। देख, मेरी झांसी की रानी बैठी है सारी, एक बार तुम ताली बजा के बता दो। देख, हम तो नहीं जीते। और ये सुभाष चंद्र बोस जैसे हैं, ये एक बार ताली बजा के ना कान पाड़ियो। देख, कदे कान के पर्दे पाट जा। ए, यो देख सुभाष चंद्र बोस, देख कैसा लैला मजनू सा हो रहा है ये। और आपकी ये देखो दासी की रानी, एक की दासी की रानी के तो दांत टूट रहे हैं, एकली जीभ कबड्डी घालै है। हम कोयल हैं, कोयल कृष्ण भाई। और जब एक कोयल कूकती है ना, तो अच्छे अच्छों के कान के पर्दे फट जाते हैं। अरे, ये शेर बहादुर हैं, एक बार शेर दहाड़ता है तो जंगल के सारे पक्षी उड़ जाते हैं। और ये कोयल बताओ हो। कोयल। म्हारा यो एक कागला जा है, जब 56 कोयल उड़ जा है। जयकारा लगवाइए, पहले कौन लगाएगा? पहले आप लगाओ, नारी फर्स्ट। हाँ, वैसे भी आज की डेट में हर जगह लेडीज फर्स्ट है। हमने रोटी पुआणी है, बीरबानी घर की बानी रखनी हो, पहले आपको फर्स्ट। उठा लो जी एक बार दोनों हाथ सीधे। जितनी मेरी झांसी की रानी बैठी है, और लगाना है जोरदार जयकारा, बोलिए बालाजी महाराज की। देखा? जय! जय! ओ हेलो। ओहो, या तो जाणू कुआड़ा मांगली आ रही थी। यो जयकारा कोनी था छम्मा जी। अच्छा। या थी जयकारी। अच्छा। अरे जयकारा का तो आड़े देखिए बम्ब हा पाटेगा। लगवाइए। देख ले भाई भगतो, अपने तो मूछां का सवाल है, इनके तो मूछ है नहीं। तो एक जयकारा ए में कानां के पर्दे है पाट जा, कानां में आंगली दे लो जी। दे लीजिए, लगवाइए। फिर भी आप दिल्ली वाली हो, नरम दिल पाया करे शहरियों का। और ये शेर बहादुर गांव के हैं। अच्छा। ले भाई भगतो, एक जयकारा, बोलिए बालाजी महाराज की। नारायण देख, शिव शंकर, नारद, राम, सारे देवता उतर आए हैं। क्या बात है, क्या बात है। एक बार जोरदार ताली और बजा करके महाराज जयकारे को ऊपर बढ़ाएं। बहुत बहुत धन्यवाद जी। आइए, मैं आपके बीच में रखूंगी एक उपदेश। एक बार नू बोल्या, अगर मैं भारत का राष्ट्रपति होता, देश की तकदीर बदल देता। उसकी बहू नू बोली, क्यों बांग मारे है? नीचे तो पजामा पाट रहा, यो बदल ले नै, बदलेगा देश की तकदीर। तो आड़े दादा लक्ष्मी चंद ने बताई बात, भगतो, सुख थोड़े दुख घणे जगत में, दुख भोगे कष्ट सरे राणी। किस किस के दुख दूर करूं, या दुनिया दुखी फिरे राणी। तो आइए।